तो रंगदारी गाना कैसन होके के चाहिए गोलू राजा और शिल्पी राज से सीखा। काहे से कि पीछे दिन टुनटुन यादव अपना किला जमा चुके थे रंगदारी गाना पर, लेकिन ना शिल्पी राज गोलू राजा के हथियारवे में गाना भैया रंगदारी गाना इतना बेस्ट बा कि भैया अंदर से शरीर में ऊर्जा भर देता। गाना सुनला के बाद में कंपन पैदा कर देता। ग्राउंड लेवल पर ये गाना भोजपुरी इंडस्ट्री में बाजता। तो गोलू राजा के स्टेज प्रोग्राम के बादशाह कहल बा। आ जब भी स्टेज प्रोग्राम पर अपन गाना गइले बहुन भैया उ गाना वायरल भइल। आ शिल्पी राज कोनो नाम के मोहताज नहीं कि पूरा बिहार में उनकर चर्चा बा। हर गाना में उनकर आवाज बा शिल्पी राज के। रंगदारी से होके चाहे छठ गीत होके चाहे देवी गीत होके चाहे भोजपुरी के कोनो गाना हो, भले बड़ बड़ कलाकार 10 मिलियन 15 मिलियन व्यू लेके अपन गाना पर बैठल होकर रंगदारी गाना में, लेकिन गोलू राजा के हई गाना 1 मिलियन में तबाही मचैले बा सोशल मीडिया पर। अब बड़ बड़ कलाकार के पसीना छोड़ले बा। तो भैया तोहन जना एगो कमेंट करके जरूर बताइए कि गोलू राजा और शिल्पी राज के रंगदारी गाना कैसन लगा।